नओं मुल्क को बि ऐं उनखां पोइ पंजहतरि साल पूरा करे ऐं उहा जेका प्लेटिनम जोबली सेलिब्रेशन्स आहिनि पाकिस्तान जीअं ठहियो आहे त असां चोॾहीं अगस्त कंहिं टेवीह मार्च ते चोॾहीं अगस्त खे वधीक ख़ासि तौर ते कंदा आहियूं उन ॾींहुं ठहियो तमामु घणी अहमियत बि ॾींदा आहियूं ऐं उनखां पोइ कंदा आहियूं ज़िंदह क़ौमूं ऐं जिन क़ौमुनि जा ख़्वाब हूंदा आहिनि त असां अॻिते वधूं उहे ज़रूरु मल्हाईंदियूं आहिनि मल्हाइण बि खपे पर उहो ॿियनि शयुनि ते बि ॾिसिबो आहे त असां छा विञायो छा मिलियो असांखे उहो केरु नथो ॻाल्हि करे हिन मुल्क़ में असां रुगो एसिताईं ही महदूदु आहियूं त हीउ मुल्क जेको आहे सो पाकिस्तान खां मतिलबु कया लाहे त कुझु ला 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 त मुसलमान जो थिए ई त रहंदो जॾहिं थो चए ठीकु हाणे असां उन मुल्क़ असा सां कयो छा आहे इन सां ॾिसो ॻाल्हि ॿुधो को बि लफ़्ज़ु ॻाल्हाइबो आहे का बि शइ चइबो आहे जंहिं चओ था त ही लाइला इला जे नाले ते मुल्क़ ठहियलु आहे त छा उन मुल्क़ जी तहज़ीम तौकीर या असां एतिरी इज़त कई आहे जेको उहो लहणे हे मादर वतन लहणे जेको मादर वतन जा हक़ असांजे मथां आहिनि उहो असां पूरा कयूं था छा असां पंहिंजे खीसे जे ऐं खी मुल्क जी जॾहिं ॻाल्हि थी थिए खीसे जी ॻाल्हि थी थिए पॉकिट पंहिंजे जी ॻाल्हि थी थिए त वधीक पाकिट जो ख़्यालु था कयूं या मुल्क़ जो ख़्यालु था कयूं छा असां जेको आहे पंहिंजा फर्ज़ पूरा कयूं था हा असां जॾहिं पाकिस्तान नओं नओं ठहियो त पाकिस्तान जो माण्हू डिफरेंट हो पाकिस्तान जो उस्तादु डिफरेंट हो पाकिस्तान जो मालदार माण्हू डिफरेंट हो पाकिस्तान जो डिफरेंट हो छो त उनजो इम्पेक्ट कैरी ओवर थियो जेको फोर्टी सेवन खां पहिरियों हो हिन मुल्क में हीउ मुल्क असांजो मुल्क़ पाकिस्तान जंहिंमें सभु कुझु ॾिनो आल आहे कहिड़ी शइ आहे कहिड़ी शइ जेका कान्हे का चलो साउदी अरब वटि रुॻो तेल आहे न मेनली मेनली असां वटि सोन आहे असां वटि कॉपर आहे असां वटि कोयलो आहे असां वटि समुंड आहिनि असां वटि डेज़र्ट आहिनि असां वटि एशिया जो वॾे में वॾो इरिगेशन सिस्टम आहे छा छा न आहे हिन मुल्क़ में हिल स्टेशन्स आहिनि पहाड़ आहिनि जबल आहिनि साल जूं चारि पंज मौसमूं आहिनि हिते गर्मी आहे चालीह पंजेतालीह डिग्री सेंटीग्रेड आहे त वञो सवा तेरे मथे वञो त चोॾहं पंद्रहं डिग्री सेंटीग्रेड आहे हेॾो ख़ूबसूरत मुल्क ऐं उन ख़ूबसूरत मुल्क़ जहिड़े नमूने बेदर्दी सां असां तवा बर्बादु कयो आहे अॼु जिते किथे असांजो किस्तो मशहूरु आहे त बाबा बीहर पिनण अची था बीर आहिनि दुनिया में दुनिया में जेके मुल्क़ असांखां पोइ सां गॾु ठहिया पोइ ठाहिया उहे मुल्क़ बि असांखां अॻिते निकिरी विया तरक़ी करे विया जिन असांजा अची फाइव इयर प्लैन खयां उहे फाइवर प्लान अयुब जे दौर में उहो उन्हनि खणी कोरिया सिंगापुर सभु मुल्क आहे उहो इंडोनेशिया सभु मुल्क़ थी विया असां सबबु सबब असा, त असां पाकिस्तान ठहियो त एंट्रीक्स डे वन खां लियाकत रे ख़ान एंट्री कई क़ायदिज़म जे ख़िलाफ़ु क़ायदिज़म जिन बुनियादनि ते पाकिस्तान ठाहियो ऐं जेके बुनियादु ॾिना त पाकिस्तान हीअं हूंदो उहो पाकिस्तान जो उन खां शुरू पहिरें ॾींहुं खां शुरू थी वियो बदकिस्मती आहे मुल्क जी जो बाबा आहे का असां जेसिताईं सचु न ॻाल्हाईंदासीं तेसिताईं कुझु न थींदो मुल्क ऐं क़ौमूं मुनाफ़िकति सां कूड़ सां कोन ठहंदियूं आहिनि जेसि ताईं सचु न ॻाल्हाइबो पंहिंजे पंहिंजे अंदर में न ॾिसबो असां में केतिरियूं खामियूं आहिनि असां हिन मुल्क़ सां इंसाफ़ कयो आहे न कयो आहे असां सभु हिन में ज़ारा बि अची मोराई बि अची वई कोन ज़ारा ऐं मोराई जेके आहिनि से उन्हनि खे सरखा जा पर रहिनि ॻाल्हि आहे त एवरी वन ऑफ अस इज़ रिस्पोंसिबल वट इज़ हैप्पन टू पाकिस्तान पर छा आहे त कंहिंखे अखियुनि में कुझु आहे कोन हया सिंधीअ में चवंदा आहियूं जीअं उहा ॻाल्हि तस्लीम करे ऐं उन ॻाल्हि खे ओवरकम करे हाणे ॾिसो रुगो असांजो पाड़ेसरी असां ॿियनि खे छॾियूं था टे मुल्क था वठूं पाकिस्तान हिंदुस्तान बंग्लादेश हाणे बंग्लादेश त चोवीह साल पोइ ठहियो आहे पंजुवीह साल पोइ ठहियो आहे असांखां माना असांजो असांखे नंढो आहे उमिरि में हुननि जो त न जेको आहे सो शायदि पंजाह साल पूरा थी विया आहिनि हुनजा लिटूग असां वटि छा हाल था कनि यानी पाकिस्तान त मल्हाइनि था छो न मल्हाइणु खपे पर ख़र्च कॾहिं थो थिए पर जेकॾहिं असां सभु ठीक थी वञूं ऐं सभु मुल्क़ जो अहसासु कयूं त शायदि हीउ मुल्क को ठहे हीअं मुल्क कोन ठहंदो जहिड़े नमूने सां असांजी जेका रवश आहे हाणे अचो तव्हां पर कैपिटा इनकम था कयूं हिन ख़िते में पर कैपिटल पाकिस्तान जी आहे पंद्रहं सौ डॉलर जेको असांखां जूनियर आहे बंगाल उन जी आहे पंजवीह सौ डॉलर जेके पाकिस्तानी असां ॿुधंदे बेस्ट पाकिस्तानी ॿुधंदासीं चवंदा चटी आहिनि पाकिस्तान जे मथां उहे पंजवीह सौ ऐं हिकिड़ो वाहिद एलिमेंट आहे हुननि जो पहिरियों पहिरियों हुननि वटि एतिरो हुयो सोन मोने सभु कुझु बि कोन्हे को एॾो हुननि जो रुगो एलिमेंट आहे जो हुननि जो माण्हू उन वक़्तु बि पढ़ियल हो एजुकेशन एचु एजुकेशन जे करे हुननि जी पोज़ीशन आहे जो अॼु असांखां पंजाह साल जूस नंढा आहिनि उमिरि में पाकिस्तान खां तॾहिं हुननि जो पंजवीह सौ डॉलर पर कैपिटल इनकम आहे पाकिस्तानी जो पंद्रहं सौ आहे इंडिया जो ॿावीह सौ आहे यानी इहो तव्हां अंदाज़ो कयो त पंजाहु साल जंहिं मुल्क खे थिया आहिनि उहो इंडिया खे बि अॻियां वधी वियो आहे इंडिया खां बि अॻिते वधी वियो आहे पर में جی وری اچو ریزرو فارن ریزرو پاکستان جا کے چوندہ 9 کے چوندہ 10 بلین ڈالر کے چوندہ چلو جی ایکڑے جہند مو پڑوا 14 بلین ڈالر چلو جی 14 بلین ڈالر جی بنگال جا 40 بلین ڈالر ائیں ہندوستان جا 632 بلین ڈالرز فارن ریزرو وری اچو ह्यूमन डेवलपमेंट इंडेक्स माण्हुनि जे तरक़ीअ जो असां आहियूं दुनिया जे मुल्कनि जे लिस्ट में सौ चोवंजाहु नंबर ते बंगला बंगाल आहे बांग्लादेश आहे हिकु सौ टेटीह नंबर ते हिंदुस्तान आहे हिकु सौ एकटीह नंबर ते अचो एक्सपोर्ट्स कंहिंजूं छा आहिनि पाकिस्तान जूं आहिनि चोवीह थर्टी फोर डॉलर्स इंग्लैंड इन जूं आहिनि बांग्लादेश जूं आहिनि अठटीह पॉइंट सेवन डॉलर्स हिंदुस्तान जूं आहिनि टे सौ टेवीह डॉलर्स बिलियन डॉलर्स हाणे मां इहो थो चवणु चाहियां त उन ॾींहुं इहो बहस थियणु खपे उन ॾींहुं इहो बहस थियणु खपे त पाकिस्तान जे माण्हुनि खे सुजाॻ कजे ऐं माण्हुनि खे ॿुधाइजे त बजाए नचो कुॾो तव्हांजे मुल्क जी हालति आहे महिनत कयो तइलीम हासिलु कयो हुनुर सिखो हुनरमंदु थियो हू तव्हांखे ॿुधायो त मां क्रूज़ ते वियुसि अमेरिका में त उते हज़ार जो किरियो हुओ असां त कोई चए साढा टे चारि हज़ार हुआसीं पैसेंजर्स हज़ार खनि जो किरियो हुओ जंहिंमें सिक्सटी परसेंट हिंदुस्तानी छो त उते हिंदुस्तान में उन्हनि खे ट्रेनिंग ॾेई वेटर जी ट्रेनिंग ॾेई ऐं उते अप्लाए कंदा उन्हनि वटि रिक्रुटमेंट एजेंसीस आहिनि उन ओॾे मोकिले छॾींदा ऐं उहे माण्हू अठ महीना जहाज़ ते रहंदा हुते मानियूं खाईंदा हुते रहंदा जहाज़ ते हिकिड़े में हिकिड़ी जाइ ते न वरी ॿिए ॾींहं शाम जो जहाज वेंदो त उहो उहो कमु उहे कंदा उते ई हूंदा अठनि महीननि खां पोइ असां उन्हनि खां पुछूं त तव्हांखे छा थो मिले जीअं असांखे ॿ हज़ार डॉलर सम्झो ॿिनि हज़ारनि में तव्हांजो छा थो थिए ॿ हज़ार डॉलर राइश मानी सॼी असांजे मथां कपिड़ा हिननि जे मथां आहिनि कीम असांखे हिते ॿ हज़ार डॉलर था मिलनि जेके असांजा हुते ॿ लख था थियनि तकरीबनि हिंदुस्तान में सौ जे लॻभॻि डॉलर आहे या नवे जे लॻभॻि ॿ सौ ॿ लख था थियनि महीनो उते असांजी मार्केट वैल्यू आहे उते असांजी नौकिरी कयूं त पंटीह हज़ार मिलंदा पर असांजी हुकूमत असांखे अहिड़ा कोर्सेस कराए थी जेके असांखे एलिजीबल था कनि त असां दुनिया जे मुल्कनि में वञी कमायूं ऐं मुल्क लाइ फॉरन एक्सचेंज खणी वञूं हिते का हिते कोई कोन्हे को को इदारो कोन्हे इदारा ठहियलु आहिनि हिन में कोश कोन्हे इदारा ठहियल आहिनि हिकिड़ो दफ़ो मां त ॿुधायां पाकिस्तान एग्रीकल्चर रिसर्च काउंसिल जो डी जी ओ मुंहिंजो दोस्त डॉक्टर सुमरो इस्लामाबाद में मूंखे जीअं त लंच कयूं लंच करणु चवंदसि ऑफ़िस में पोइ मुंहिंजो ॾे ख़बर चार चई यार ख़बरूं कहिड़ियूं ॿुधायां मिनिस्टर सां मूंसां नाराज़ु आहे ॾिठो मिनिस्टर नालो नथा खणूं डॉक्टर बदर सुूमरो मुंहिंजो छा ते नाराज़ु आहे मिनिस्टर तोसां चयईं मुनिस्टर मूंसां हिन ते नाराज़ु आहे त यार मूंखे कुझु कोन थो ॾिए चयां मुंहिंजी बजट आहे ऐं जेको आहे सो ॿावंजाहु किरोड़ चयईं मुंहिंजूं पघारूं आहिनि अठेतालीह करोड़ बाक़ी मूं वटि चारि करोड़ था बचनि टीहडीह हाणे माना मां छा हुनखे ॾियां सो असां वटि जेको मिनिस्टर आहे उहो पिली करे त उनखे केरु पुछण वारो कोन्हे रुगो ताबे हुजे इस्टेब्लिशमेंट जो असांखे सॼी सोच तब्दील करणी पवंदी हुई जेकॾहिं चोॾहीं अगस्ट तव्हांखे मल्हाइणो आहे त वॾे शान सां मल्हाइणो आहे कंधु मथे खणी मल्हाइणो आहे त हिन मुल्क जो तक़दीर तब्दील कयो पर जेकॾहिं तव्हां मुल्क़ जी तक़दीर नथा तब्दील कयो त तव्हांखे हक़ु न आहे त तव्हां इन ॾींहं छो त तव्हां पाकिस्तान जे क़ाइदेज़म ज़्यादती कई आहे ब्रेक जो टाइम थे नाजरीन हाजिर थे तो हम खुद देर वक्त देखा वेलकम बैक नाजरीन <laughs> जीमराज सब वफाक काबीना दह मान जन नाल आई सी एल में शामिल कर बवी मान जन नाल आई सी एल में कढ़ मंजूरी दे छी है ठीक ई सी जा मजाक का। चॉइसेस पिसन ना पिसन हुंदी आ हुकूमत ने जो मतलब आ पिसन ना पिसन मुके जारा जो मुंह न थो वणे नाल ई

उहे ॻाल्हाईंदा आहिनि उहे कंदा आहिनि पेपर उन उहे रिसर्च कंदा आहिनि मौसमियाती तब्दीली जी हिनजी केरु ॿुधंदो बि कोन हुनजो रीज़न इहो आहे त पहिरीं ॻाल्हि त हिन खे अथॉरिटी न हूंदी त कंहिंखे कंहिंखे हायर कर करे सघे छा करे हीअ त टे माण्हू कंदा आहिनि मुंहिंजे नज़र मूं पंहिंजी बरसातियूं ॾिठियूं आहिनि जूलाई कंटिन्यू ज़

तबाहु बर्बादी थी वई आहे उनखां पोइ बसर लोवर सिंध में तबा थी विया हुनखे अहिड़ियूं बीमारियूं थी लॻी वियूं आहिनि यकोमी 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 सिजु ॾिठो कोन्हे बसरनि उहे तबाहु थी विया आहिनि वणनि खे तमामु घणो नुक़सानु थियो आहे तमामु घणो माण्हुनि जे केलनि में पाणी ॿीठो आहे माण्हुनि जे कमंदनि में पाणी ॿीठो आहे ऐं मींहुं आहे जो, जो, जो बसिचण जी ॻाल्हि ई नथो करे छो तंहिंजे करे अञा बि मूं अॼु बि ॾिठो हींअर अचण खां पहिरियों त अञा बि सुभाणे

छो त पाणी उन्हनि असां विकिणियां ॿ ॿ दरिया अयूब ख़ान विकिणियां ॿ दरिया त उहे जॾहिं दरिया विकिणो कया अथनि त हाणे उन्हनि वटि जॾहिं सरप्लस पाणी थो अचे ओवरफ्लडिंग थी थिए त उहे पाणी छॾनि था पाकिस्तान में त उहो ज़ाहिरात उहे माण्हुनि खे ॿुॾंदा जेके माण्हू आबादियूं कयो वेठा आहिनि या जेके माण्हू विच में वेठा आहिनि पेट में वेठा आहिनि दरिया जे उहे ॿुॾंदा नुक़सानु थींदो पर इहो पाणी बि असांजे लाइ नेमत आहे इन्हनि शयुनि खे छॾे

तव्हांजो जॾहिं चंड चढ़ियलु मतिलबु चंड जी चोॾहीं स समुंडु चढ़ंदो आहे उहो उन में पाणी न वेंदो आहे पाणी एक्सेप्ट न कंदो आहे पर असां इन समुंड में पंहिंजे ज़िंदगीअ में ॾह ॾह ॿारहं ॿारहं लख क्यूसिक बि वेंदे ॾिठो मां सम्झां थो टेहतरि जी ॿोडि त जाम मां ॾह लख निकितो सखर मां ॿारहं तेरहं लख क्यूसिक निकितो पाणी सिंध में मूंखे नुक़सानु कोन थो नज़र अचे इन पाणी सां चारि पंज लख कुझु कोन कंदा सिंध खे पर पर जीअं कचो आहे न कचो ॿुॾी वेंदो कचे में कचे ॿुॾीअ जूं ॿीड़ियूं जीअं ॿुॾंदो जी तीअं माण्हू कुझु सरहियूं उछलाईंदा की मटर उछलाईंदा के चणा उछलाईंदा वरी उहो डबल थी वेंदो उहा पॉइंट नाहे पॉइंट जेका नुक़सान थो थिए हिंदुस्तान असांजी पॉइंट आहे हिंदुस्तान पाणी थो छॾे उनजो वॾे में वॾो नुक़सानु थिए थो पंजाब में चुनाव ऐं सतल जे कैचमेंट एरिया में जिते माण्हुनि पंहिंजा फ़सल करे छॾिया आहिनि या उते ॻोठ ॿोठाए वेही रहिया आहिनि ਪਰ ਆਨੇ ਬੋਦੋ ਨਾ ਹਿੰਦੁਸਤਾਨ ਹੋ ਜੇ ਜਾਂ ਬਿਓ ਮੁਲਕ ਹੋ ਜੇ ਜੀ ਜ਼ਾਹਰਾ ਪਾਣ ਕੋ ਬੋਦਨੋ ਨਾ ਪਾਣੀ ਚੜੀ ਦੋ ਹਲੇ ਹਲ ਬਾਬਾ ਬਿਲਕੁਲ ਵਹੀ ਸਾਡੀ ਦੋਸਤੀ ਘਣੀ ਆ ਪਾਣੇ ਮੇ ਜਦ ਦੁਸ਼ਮਨ ਜੀ ਦਾੰਗੀ ਭਜੇ ਤਨੇ ਵੀ ਚੰਗੋ ਸੋ ਇਹ ਨਾ ਇਹ ਵੀ ਕਰੇ ਤੋ ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਸਰ ਅਮਰੀਕਾ ਤਰਫੋਂ ਪਾਕਿਸਤਾਨ ਖੇਬੋਰ ਮਤਾਸਰਨ ਜਲਾਈ 1 ਲੱਖ ਡਾਲਰ ਇਮਦਾਦ ਦੇਣ ਜੋ ਐਲਾਨ ਕਰਵਾਇਆ ਹੈ ਐ ਅਮਰੀਕਾ ਤਰਫੋਂ ਚਵਣਾ ਹੈ ਤਸਾ ਪਾਕਿਸਤਾਨੀ ਸੰਗਰ ਮੀਠਾ ਲਾਹੇ ਮੁਸ਼ਕਿਲ ਵਕਤ ਮੇ ਅਮਰੀਕਾ ਤਰਫੋਂ ਗੜੀ ਤਾਂ ਗਾਲ ਬੁਧਾਇਆ ਅਸਾਂ अमेरिका जा इलाही रहिया आहियूं अमेरिका जा रहिया आहियूं अमेरिका सां असां वॾो साथ ॾिनो आहे पाकिस्तान अमेरिका कोन्ह निभायो आहे असां सां ख़ासि तौर ते असीअ खां पोइ जेको मुल्क में असांजी इहे मुल्क तबाही जे तरफ़ वियो आहे उहो अमेरिका जे करे वियो जो असां अमेरिका जी जंग में पंहिंजो घिरी पियासीं रशिया सां विढ़ियासीं जंहिंमें असां पंहिंजो सॼो तबाहु करे छॾियो सभु कुझु ऐं उनखां पोइ तव्हां ॾिसंदव त असांजी तरक़ी उणिवीह सौ असीअ खां पोइ हेठि हेठि डाउनवर्ड वई आहे हेठि वई आहे न त असीअ ताईं असां ठीकु हुआसीं छो तंहिंजे करे असी ताईं तव्हां अंदाज़ो कयो न त असांजो कर्ज़ु हिकु वन बिलियन डॉलर हुओ बाक़ी कर्ज़ु सॼो असी खां पोइ थियो आहे असां असी अमेरिका जे लाइ तमामु वॾियूं पाकिस्तान कुर्बानीूं पाकिस्तान ओतिरो अमेरिका ओतिरो पे न कयो आहे असांखे जेतिरो करणु खपे अमेरिका पोइ बि असांखां बहितर अलाई या बहितर साथी हिंदुस्तान खे थो सम्झनि अच्छा सर नाणेवारे वफाकी वजीर एमएफए इस्माइल जो चवणा है त सन डॉलर के कंट्रोल करे वरतो आ है ए आईएमएफ सा पहरो معاہدो मुकम्मल थी चको आ है 17 जुलाई का पय डॉलर असन कंट्रोल मा निकरी चको <laughs> होयो ना इनन का निकरी वेओ पर बहरहाल अल्लाह करे आचे छोदर उनन के डॉलर मिलयो 18485 ते जी 184 सर 18584 अच्छा जी अई तेरे करे इनन के अला करे ॿियो मुल्क आहे असांजो असांजे मुल्क जी तरक़ी जी कहिड़ी बि ॻाल्हि थिए केरु बि करे सुठी ॻाल्हि आहे असांखे पॉलिटिकल पार्टी सां तालुक़ु न आहे असांजो तालुक़ु इहो आहे त मुल्क में का चङी शइ थिए त ॾाढी सुठी ॻाल्हि आहे छो so, तंहिंजे करे डॉलर रेट किरे पियो जेका ख़ुशायंदि ॻाल्हि आहे पर पर तव्हां थोरियूं सख़्तियूं नरम कयो छो त तव्हां जूं सख़्तियूं ॾाढियूं आहिनि बाहि करण ते सुठी ॻाल्हि आहे छो त बाहि तमामु घणा माण्हू कनि त पोइ डॉलर मथे रेट थो थिए पर छा आहे त जेको एक्सचेंज वठण वारो आहे जेको जंहिंजो कमु मनी एक्सचेंजर आहे उहो वठे डॉलर त कीअं ब्लैक मनी त वठी कोन थो सघे या पंहिंजे बि उहो उहो उनखे बि उहो अकाउंट रखिणो थो पए त उन में तव्हां ॾिसो उन जो तरीक़ो कढो त जेके माण्हू स्टॉक खे वेठा आहिनि डॉलर उछलाइनि था मार्केट में त उन्हनि खे उछलाइण ॾियो ए बरहाल ॾिसो मां त ले मेन आहियां न मां इकोनॉमिस्ट कोन आहियां पर मूंखे इहा ज़रूरु ख़बर आहे त केतिरनि माण्हुनि शिकायत त डॉलर खणी था केरु वठे थो

जेको कमु पाकिस्तान हुकूमत खे करणु खपे सो कोन थी करे सादिगी कयो अलाउंसिस घटायो तव्हां जी रिव्यू कयो सभिनी जा पे स्किल्स जुडिशरी जा पर्क्स आर्मी जा पक्स जे सभिनी सिविल सर्वेंट्स जा पर्क्स सभिनी जा रिव्यू कयो उन्हनि खे सादिगी ॿुधायो सादिगी बाबा मुल्क़ खे ज़रूरत आहे तव्हांजी तंहिं करे सादिगी ते हलूं जेसिताईं ॾिसो मां तव्हांखे ॻाल्हि ॿुधायां तव्हांजे खीसे में आहिनि ॾह रुपिया तव्हांजो ख़र्चु आहे वीह रुपिया त पोइ तव्हां मां आहियां तव्हां पिनंदासीं ॿियो रस को रस्तो कोन्हे ऐं जेको असां पिनूं पिया ਸਰ ਮਰੀਮ ਨਵਾਜ਼ ਜੋ ਚਾਹਣਾ ਹੈ ਤ ਨਵਾਜ਼ ਸ਼ਰੀਫ ਤੇਲ ਜੀ ਕੀਮਤਾਂ ਮੇ ਇਜ਼ਾਫੇ ਜੀ ਮੁਖਾਲਫਤ ਕਈਆ ਹੈ ਉਹਨਾਂ ਚਾਹਵਾ ਹੈ ਤ ਜੇ ਕਨੇ ਇਹ ਹਕੂਮਤ ਦੀ ਮਜਬੂਰੀ ਬਾ ਹੈ ਤ ਤਦ ਹੀ ਬਮਾਨ ਜੀ ਮੁਖਾਲਫਤ ਕਾ ਹੈ ਤ ਹਕੂਮਤ ਸਾਂ ਗੱਡ ਨਾ ਹੈ ਮਰੀਮ ਜੋ ਚੈਪਟਰ ਤਹਾ ਜੇ ਵਾਲਿਆ ਇਹ ਖਤੋ ਹੀ ਤਹਾ ਜੋ ਆ ਤੇਰੀ ਕਰਮਾ ਮਰੀਮ ਤੇ ਗੱਲ ਹੈ ਦਸ ਕੋ ਨਿਚੋ ਤੇ ਤਾ ਮਰੀਮ ਤੇ ਮਾ ਗੱਲ ਹੈ ਦਸ ਤੋ ਪੋ ਤਾ ਵਰੀ ਚੰਦੋ ਤੇ ਸਦ ਫਿਨਾਜ਼ਿਕ ਦੇ ਖਿਲਾਫ ਤਾ ਜੋ ਨਾ ਇਹ ਨਵਾਜ਼ ਸ਼ਰੀਫ ਜੋ ਫੈਸਲਾ ਹੈ ਨਾ ਨਾ ਪਰ ਬੁਧਾਇ ਕੇਰ ਦੀ

हाणे तव्हां इमरान ख़ान जा जलसा ॾिसो न त उन जलसनि मां तव्हां अंदाज़ो कयो नब्ज़त ॾिसो रखी दिस, ॾिसो त उहो हिननि जे ख़िलाफ़ु पई ॻाल्हि वञे हिकिड़ी इलेक्शन हाणे जेके नथा कराइनि या इलेक्शन पोइ बि कराइनि था त इहो मुल्क एतिरो त जल्दी कोन थो ठहे न या त भई ही पाण उहे मेयर्स वठनि जेको मूं चयो सादगी विरा मेयर्स वठनि हीउ जेको वीह वीह पंजाह पंजाह सठि सठि माण्हू उमिरिनि ते था वञनि या वञनि था वफ़दनि में न ग़रीब माण्हुनि वांगुरु आम जहाज़ में चढ़नि बिज़नेस क्लास में वेहनि ऐं वञी वफ़त थी अचे जेसिताईं असां पंहिंजे खीसे ऐं ख़र्च जे विच में बैलेंस न कंदासीं तेसिताईं ॿी बि कुझु न थींदो

ਬਰਮਾਨ ਤੋਂ ਸਮਝਾ ਜੇ ਕਿ ਇਹਨਾਂ ਨੇ ਰਵਾਇਆ ਹੈ ਤੇ ਇੰਦਰ ਇਲੈਕਸ਼ਨ ਮੇ ਪੰਜਾਬ ਮਾਕਾਰ ਤੌਰ ਤੇ ਪੀਡੀਐਮ ਕੱਢੀ ਸਕਦੀ ਨਾ ਜੇਕਰ ਇਹਨਾਂ ਜਾ ਜੇ ਕਰਵਾਇਆ ਕੀਮਤ ਵਧਦੀ ਉਹ ਮਾਣੂ ਮਾਣੂ ਤੰਗ ਤੀ ਦਾ ਜੀ ਬਿਲਕੁਲ ਸਰ ਵਫਾਕੀ ਵਜ਼ੀਰ ਨਾਣੇ ਵਾਲੇ ਵਫਾਕੀ ਵਜ਼ੀਰ ਮਫਤਾ ਇਸਮਾਲ ਜੋ ਚਾਹਣਾ ਹੈ ਤੇ ਪਾਕਿਸਤਾਨ ਜਾਂ ਅਧਵਾਰ ਸਕੂਲ ਖਾਂ ਬਾਹਰ ਆਹਨ ਪ੍ਰਾਈਵੇਟ ਸੈਕਟਰ ਵਟ ਪੈਸਾ ਕੋ ਨਹੀਂ ਕੇ ਸੋ ਸਿਆਸਤਦਾਨਾਂ ਨੇ ਵਪਾਰਨ ਕੇ ਸੋ ਵਿਚਣ ਹੋ ਰਿਹਾ ਸਿਆਸਤਦਾਨ ਨੇ ਜਾਉ ਹੀ ਕੋਨੇ ਵਪਾਰਨ ਜਾਹਨ ਸਕੂਲ ਸਾਹਨ ਵਪਾਰਨ ਜਾ पर ॻाल्हि इहा आहे त असां वटि उहो क़ौमी जज़्बे पैदा करण जे लाइ मिसाल क़ाइमु कबो न हिकिड़ो सिंध उर्दू अंग्रेज़ी में टर्म अथव ह्यूमन रिसोर्स मैनेजमेंट जो त लीड बाए एक्ज़ाम्पल उहो एक्ज़ाम्पल अचे न तव्हां लीड कयो था जेके असांजा लीडर्स आहिनि उहा सादगी ॾेखारनि इहे पंहिंजा स्पेशल जहाज़नि में था घुमणु वञनि या जेके अयाशियूं आहिनि या दुबई में प्रॉपर्टियूं आहिनि या लंडन में प्रॉपर्टियूं आहिनि या दुनिया में प्रॉपर्टियूं आहिनि लीड बय एक्ज़ाम्पल इहे तव्हां विकिणी मुल्क में खणी अचो न हिते इंडस्ट्रीज़ लॻायो न हिते माण्हुनि जे लाइ सहूलियतूं कनि या मरिणो त हिकिड़े खे हिकिड़े बि आहे सभिनी खे सिकंदर आज़म ईअं ॿार जो मुंहिंजो हथु ॿार कॾहिं माण्हुनि खे ॾेखारजो मां हिते ख़ाली सभु हिते ख़ाली मरंदा इन्सानु अलाहाए न वल असुर इन्हनि इंसान लफ़ी ख़ुसरनि वल असुर अलाह वक़्त जो कसम वल असुर इन्हनि इंसान लफ़ी ख़ुसरनि कसम खणी थो अचे त इंसानु में आहे दौलत जे तरफ़ां अचणी आहे उहा ओतिरी ईंदी जेतिरींदो तव्हां पंहिंजो मथो फाड़ियो तव्हां पंहिंजो पाण खे चीरियो फाड़ियो कुझु कोन थींदो हज़रत मौलाना असांजो नास्तो साहब जेको आहे

सिंगल पार्टी सिस्टम में ऐं हिकिड़े नारे जे पोयां लॻण में सिंध जे नुक़सानु इहो आहे त उन्हनि खे भरवाई न आहे उन्हनि वटि माण्हू उन्हनि जे पोयां जंहिंजे पंजाब में टे चारि पार्टियूं आहिनि केपी में टे चारि पार्टियूं आहिनि बलोचिस्तान में पंज छह पार्टियूं आहिनि सिंध में हिकिड़ी पार्टी आहे एम केमि मिड़ेई आहे कराची में हाणे उहो त ओवरऑल जी ॻाल्हि कंदासीं असां सॼे सिंध जी ॻाल्हि कंदासीं तंहिंजे करे टू पार्टी सिस्टम या थ्री पार्टी सिस्टम ईंदो त माण्हुनि जे वोट जी अहमियत बि वधंदी ऐं गवर्नमेंट जेका ईंदी या जेके बि एम एन ए पर अचणु खपे लीडर खे हर सूबे में वञणु खपे क़ौमी लीडर तॾहिं ई आहे न त पंहिंजे सूबे जो लीडर आहे हिकिड़े सूबे जो लीडर आहे कंहिं हर कंहिंखे वञणु खपे

सो so, मूंखे पहिरियूं ॿ लाइनूं यादि कोन कोन्हनि जे किते जी किते जूं जंग में तमामु ज़बरदस्त हुयो रोज़ हिकिड़ो कितो हिन जो ईंदो चारि लाइन ईंदो ॿ लाइनूं मूंखे यादि कोन्हनि पोइ चई त एक तो कहता है न पीउ नैप एक तो कहता है न पीउ दूजा कहता है पी पी ओर पी सो तव्हां सम्झो न हिकिड़ी नैप खे माना इहो चए थो त न पियो नैप न ॿियो चवंदो पाकिस्तान पीपल्स पार्टी त दूजा कताए पी पी ओर पी केॾांहुं खणी वियो पर ॾाढो छा ॾाढो ॾाढो विटी हूंदो हुओ छोकी एंटी सिंधी हूंदो हुओ पर विटी ॾाढो हूंदो हुओ इहो ई माण्हू आहे जेके चवंदा हुआ जे उर्दू का जनाज़ा ज़रा धूम सां निकिरिया उर्दू जे ख़िलाफ़ु कुझु बि कोन हो पर बहरहाल उन उन बिल में उर्दू जे ख़िलाफ़ु कुझु बि कोन हो जेकॾहिं तव्हां सिंधी खे प्रोटेक्ट था कयो त उर्दू जे ख़िलाफ़ु तव्हां सम्झो त पोइ त तव्हां तव्हांखे हिते राणी न खपे पोइ त निकिरी वञो जेकॾहिं सिंध खे तव्हां एलियन ॿोली था सिंधीअ खे एलियन मुल्क में जी सब के भी सिंधी तीन डोमेस्टिक लैंग्वेज सिंधी आधी तो अंग्रेजे दौर में वो ऑफिशियल बोली हुई के भी सूबे में पंजाब जी पंजाबी कान हुई बलोचिस्तान की बलोची कान हुई केपी के, के में पश्तून हुई सिंधी में सिंधी हुई बो बंगाली में बंगाल बंगाल में बंग बंग्लाश जेको हाणे आहे त माना ईस्ट पाकिस्तान में बंगाली हुई सिर्फ़ु ॿिनि सूबनि में पंहिंजूं मादिरी ऐं डोमेस्टिक ॿोलियूं हुननि जूं रिकार्ड रिकार्ड विकार्ड पर असांजो रिकार्ड अंग्रेज़नि जे दौर में उन हो ऐं मां तो बंगाली बि छो त बंगालीअ खे मां ॿोलीअ खे अहमियत थो ॾियां त सॼे एशिया में सॼे एशिया में, में। जेकॾहिं कंहिं खे लिटरेचर ते पोइट्री ते नोबल इनामु मिलियो आहे त उहो हिकिड़े टैगोर

माण्हुनि खे यादि आहे त कीअं वेहो केतिरा पैसा कमाइनि छा थियो तंहिंजे करे माण्हू ईंदो त वरी एयरपोर्ट ते माण्हू गॾु थींदा पर हाणे उहा शइ न थींदी हाणे तव्हां अॼु जे जलसनि में तव्हां ॾिसो त मरियम जो जलसोमान जो जलसो हूंदो आहे माण्हू अंदा वेंदा आहिनि बाबा अचो त हिन मुल्क खे ठाहियूं ज़ाती मामिला छॾे तॾहिं वञी मुल्क वठंदो मुल्क़ न त कोन्ह थो ठहे मुल्क़ हथनि मां अलाह न करे हथनि मां वेंदो जेकॾहिं असां इहो न रिअलाइज़ कयो पीपल हू मैटर रिअलाइज़ न कयो त हाणे हिन मुल्क़ खे कर्ज़नि खां आजो करिणो आहे तरक़ी ॾियारणी आहे माण्हुनि खे तरक़ी ॾियणी आहे तइलीम खे तरक़ी ॾियारणी आहे ऐं माण्हुनि जी फैसिलिटी खे तरक़ी ॾियारणी आहे माण्हुनि बुनियादी सहूलियतूं माण्हुनि खे ॾियणियूं आहिनि

सॼो टोएटा बिज़नेस खणे थी सुज़ूकी बिज़नेस खणे थी हुंडाई बिज़नेस खणे थी सभु तव्हां जूं ॿाहिरियूं कंपनियूं आहिनि हितां लोकल कंपनियूं छो था डेवलप कयो ऐं टैक्स फ्री कयो हुनखे हुनखे रिलेक्स कयो थो कमु करे कंहिंखे लोकल कमु नथा करण जनि करप्शन एॾी आहे असां वटि एॾा असां वटि बमदिशूं आहिनि पाबंदियूं आहिनि जो असां न रुगो इंडस्ट्री तव्हां नथा लॻाए सघो जेसिताईं एन ओ सी वटि छाजे लाइ हिन ई तव्हांजो प्लाट आहे नक्शो तव्हां पास करायो त बाबा तव्हां जेको